मोतिहारी के मेला सैया घुमा देना। जिला मोतिहारी के मेला सैया घुमा देना, घुमा देना। सब रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरा। जिला मोतिहारी के मेला सैया घुमा देना, मेला सैया घुमा देना। जिला मोतिहारी के मेला सैया घुमा देना। सुनल बानी वहाँ भीड़ होला भारी, खाना पीना फिर और चले भंडारी, चले भंडारी। हर जिला के वहाँ पहुँचे नर नारी, हमरो के ले चले राजा अब की बारी। मैया के दर्शन कराई के जियारा जुड़ाई देना, मैया के दर्शन कराई के जियारा जुड़ाई देना। जिला मोतिहारी के मेला सैया घुमा देना। जिला मोतिहारी के मेला राजा घुमा देना। जिला मोतिहारी के मेला सैया घुमा देना, मेला सैया घुमा देना। जिला मोतिहारी के मेला सैया घुमा देना। राइटर दीपक पिया बनी ना कठोरा जी, खुश के अखिया से बहेला गोलोरा जी, बहेला गोलोरा जी। काहे के झूठे कोइले बानी सोरो जी, चलिए राजा घर के काम छोड़ा जी। नीजू नीरज के गाड़ी के बुक करा देना, नीजू नीरज के गाड़ी के बुक करा देना। जिला मोतिहारी के मेला सैया घुमा देना। जिला मोतिहारी के मेला राजा घुमा देना। चली ना। सब रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरा।